मार मज मा प्रभु छ जको येशू क्रिस्तुर काणज बडाई करूछुं। कसना कतो सिलवार काण म जगेती मरगो। प्रेमेर भाईबंधो, आजेर दाड़ो आपण गलतीर उतरम 6मो हस्सो 11मो हारीती ध्यान करते जावां। आंगे 11मो हारीन वांचलां। मार खास हातेती तमेन कतरा मोट लगनीती लकरो छुं को देखो। भाईबंधो, पौलु ओर खास हातेती ये उतरमेन लको कन अत आपण ग्रहण करले वासु। ये उतरमेन पौलु मोट लगनीती लको कन केरो छ कतो पौलुर नंजर कमती वेगो कन अत आपण ग्रहण करले वासु। पौलुर जीवनेमा छ जको कांटो ई आंकीर समस्याज कन उज्जेक सोच। तमार वंगावतो तमार आंकी सदा मार वासु काडन दोचो कन पौलु भक्तिदार गलती विश्वासुलेर काणे आंगे केन छे। रोमार उतरमेन पौलु ओर हातेती ऊज लको कोनी, ओ ढेर जको ओरो सेवक पौलु केरो जको वाते उन सांभळन वन लको। रोमार उतरम 16मो हस्सो 22मो हारी। ये कागदेन लकरो जको टर्सियस कन कजोको म प्रभुमा नमस्कार करू छुं। भाईबंधो, रोमार उतरेमा छ जको से खबरी उन पौलु केतो रजना टर्सियस कन कजोको लको। गलती संगमेमा छ जको पवित्रेउर काणे, विश्वासुलेर काणे, सेती घणो आच खबरीने दूसर वाटेमा फेरीवाळेर काणे पौलु कतराईको गबरान हाईती छे। धर्मशास्त्रमेर नाई बंचतो ओ देवेर कृपा हेटीती नाळी वेन आत्मार वडीती नास वेजावच कन गलती विश्वासुलेर काणे पौलु कतराईको घणो गबराताणी हाईती छे। ओर मनेमा छ जको बोजार वडीती पौलु ये उतरमेने गलती वाळेन लको। आत्मार वडी छ जको खबरीउने गलती विश्वासुल जल्दी मालम करलेणो कन कजोकोज पौलुर कुंत वेन रे। गलतीर उतरम 6मो हस्सो 12मो हारीमा छ जको वाते उन सांभळो। बार दिकाव जको वातेर काणे बडाईती वाते करेवाळस तम सुनता लेलेणो कन तमेन जोर बारी कररे छे। क्रिस्तुर सिलवार काणे उंदेने भावटी आवणो नी कन हनु कररे छे। मार प्रेमेर भाईबंधो, सांभळे की वाते उने, अता पौलु केरो जको वाते उने, रास आचो ध्यान रकाडन सांभळो। गलती विश्वासुलेमा छ जको परल जनुने सुनता लेलेणो कन यूदा मतमेर बोधक जोर बारी किदे। हनु किजोको जोर बारी हेटीती, यूदुलेर रिसे हेटीती, उंदेने तपावणो कन पौलुर आसा, जेर वासु काई पौलु केरो छे, क्रिस्तुर सिलवार काणे उंदेने भावटी आवणो नी कन पौलु बोजा पड़रो छे। यूदा मतमेर बोधा करेवाळ आताणी गलती विश्वासुलेने काई कन बोधा किदे कतो, येसुने विश्वास करलेने एक विश्वास मात्रज कोनी, सुनता सदा लेणो कन के। काई वासा सुनता लेणो कन ये केरे छ कतो, एक, गलती विश्वासुल सुनता लेन रतो, यूदुलेर वडीती उंदेने काई तरे भावटी आयनी, त्राज कोनी, रोमार सरकार यूदार मतमेने वळकन, यूदा मतमेर आचारमेने चालजो, वो छुटी देन छे। जेर वासुज यूदुले माहिती, रोमियुले माहिती, गलती विश्वासुलेने काई जोर बारी छेनी जो, आचो बंचे वासु कन कजोको एक सोच। दीरमोदी, धर्मशास्त्रमेने मानताणी चालेर लारे, सुनता करारेर लारे, देवेर दयान पायवासु कन कजोको आसाती वो छे। लपण पौलु ये वातेन दलकारो, आदमीउर आच कामेर वडीती, धर्मेर वडीती, नियतेर वडीती कुणी सदा देवेर दयान पायरो वेनी कन पौलु भक्तिदार केतो आयो। रक्षणा कन कजोको विश्वासमेर वडीती लपण आच कामेर वडीती छ जको कोनी कन पौलु मालम किदो। तीनमोदी, यूदा मतमेन भरपूरो कुणी सदा मानताणी चाल सकेनी कन कजोको सत्यने मालम करलेन सदा गलती विश्वासुलेने सुनतार आचारमेर हेटे लाय वासु कन बडाई करेर वासु वो यूदा मतमेर बोधक सुनतार काणे गलती वाळेने मेपायन दिटे, खिंचेन दिटे। बल्ला बोधा करेवाळ आताणी आदमीन खुशी करेर वासु क्रिस्तुर सेवक कन केते सिलवार काणे आडम रेते, उंदेर मोटपणेर काणे, उंदेर भळाईर वासु, उंदेर नामेर वासु, उंदेर आचेर वासु, शबास कन करालेर वासु, कसुको काम रतोई करेने वो तयार वेन छ कन पौलु उंदेर काणे केरो छे। गलतीर उतरम 6मो हस्सो 13मो हारीमा छ जको ये वाते उन सांभळो। सुनता लेलेवाळो सदा चट्टमेन नवन रेरो कोनी। तमार जीवेमा ई कामेने करालिदे कन वो बडाई केने तम सदा सुनता करालेणो कन कुंतरे छे। प्रेमेर भाईबंधो, इंदुर बडाई कुकन छको सांभळे के, परल जन सुनता लेलजो, यूदा मतमेर बोधक करे जको कामेमा उंदेर बडाई बहादुरी लपण उज्जी काई सदा छेनी। धर्मशास्त्रमे हेट छां कन केरे जको यूदुल धर्मशास्त्रमे नाई बंचे कोनी, धर्मशास्त्रमे नाई चाल सके कोनी। कुणी सदा चाल सकेनी। धर्मशास्त्रमेर कारणे ये बडाई करेरो छ, पण धर्मशास्त्रमेर नई चाल सकानी कन कजोको खबर इंदुन सदा मालम वेन छे। एकादवणा मोशार धर्मशास्त्रमेर नई बंचरेचा कन कुणी केलतो, हनु केरो जको लबारी केरे कन आपण केलेवासु। कांई वास कतो धर्मशास्त्रमेन कुणसी नर पूर करेर वंगायनी। हनु रज वक्ते प्रे लबार बोधक आताणी धर्मशास्त्रमा छ जको कुणसी खबरेन सदा भरपूरो मानेनी जु रेताणी मानताणी चालेर वंगायनी जु दुसरेवन उंदेर सोंचेर आचारमेर साम फेरलेर वासु कतराईको बडाईती वाते किदे, बहादुरी दिकाळे। उंपर दिकाव जको असली यूदुल कोनी कन, हनुज उंपर दिकाव जको सुनता सुनता कोनी कन, देव देखरो जको जीवणो दल, देवेन खातराव जको मन वेन रेणो कन, हनु तमार जीवणो दल रेणो कन प्रभु कुंतरो छे। भाईबंदो, हनु न रतो अब्बस तमार दलेने समोर करलेणो। यूदुलेन वडबुडेन छ जको अब्राहम, याकूब, देवेमा विश्वास रकाडन सासी यूदुल कन केरालिदे। विश्वास न रजु, देवेन खातर आवजु, रेरो बंचेरो केरी सदा वंगायनी। ई सुनता कन कजोको दलेर वडीती वजोको वेताणी छे, दलेर वडीती रजोको वेन छे। धरेगडिया येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन दलेन पवित्रतिक रकाडलेणो। धर्मशास्त्रमेर वडीती आदमी देवेर मुणागे दाव पडान छे। पवित्र छ जको देवेर आंगणेमा जायरो मोटपण धर्मशास्त्रमेर वडीती केनी सदा लाभेनी। धर्मशास्त्रमेन मानताणी चालेनी जको इस्राएल्युल जुनो करारेमा हम मानताणी चालां कन देवेती करार किदे, प्रमाण किदे, लपण कांई वो वंगायनी जो दोषुल वेगे। याकोबेर उतरम 2मो हंसो 10-11 आरी। कुणीती एकाद सारी धर्मशास्त्रमेन नव्वन रेन एक हकमेर कारणे तपगो कन केलतो, ऊ से हकमेर कारणे तप्पुदार वेजा। कसन कतो छनाळो करमत कन को जकोज माणसेर मारनाकेन छेनी कन को, जना तू छनाळो न करस्तोय माणसेन मारनाकस्तो धर्मशास्त्रमेर कारणे कसूरदार वेगो। प्रेमेर भाईबंदो, सामळे की वाते उने यूदुलेन देन छ जको धर्मशास्त्रमेर सोच यूदुलेन येसु प्रभुडेन चलार वासुज कन ए गलती उतरमेर ध्यानेर वडीती आपण से सदा आचो अरत करले वासु। यूदुल कन केते, अब्राहमेर वलादेवाळ कन केते बडाई करते, येसु प्रभुने अंगीकार न करल जो, येसु प्रभुन मारनाकेन देखरो जको यूदुलेती येसु प्रभु को जको वाते उने ए वक्ते पर हरदे लायरो कतराईको आचो वेताणी छे। योहानेर आच खबर 5मो हंसो 39मो आरी। लगमेले जको वातेमा तमेन शाश्वत जीव छ कन केलेन फेर फेरन देखरो छो, वोज मार कारणे गवाही देरी छे। भाईबंदो, देवेर वात येसु प्रभुर कारणे गवाही देरो छे। शाश्वत जीव धर्मशास्त्रमेर वडीती लाभेनी कन येसु प्रभुज शाश्वत जीव कन ई हारी आपणेन केरो छे। येसु प्रभुमा शाश्वत जीव कूं पावच को येसु प्रभुज यूदुलेन मालम किदो। योहानेर आच खबर 3मो हंसो 36मो हारी। बेटा पर विश्वास रकाड़े जकोज शाश्वत जीव वाळो, बेटार वात न माने वाळो शाश्वत जीव देखेनी पण देवेर रीस वोर उंपर रचे। भाईबंदो, यूदुलेर कारणे येसु प्रभु ये वाती उने केलायो। बेटा कतो कुण केलेरो छो? येसु क्रिस्तु प्रभुज। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़े जको यूदुल रतोय, परलजन वतोय, पापेर माफीन पाताणी शाश्वत जीवन पारे छे। वोज येसुमा विश्वास रकाड़ेनी जको से सदा देवेर न्यायमेर सजाने व्यारी वचे। एर बारेमा यूदुड़ कन, परलजन कन, मारवाळो तारवाळो कन कांई फरक छेनी। योहानेर आच खबरेमा येसु प्रभु ये से खबरी उने आचो यूदुलेन बोधा किदो। जीवडार वडीती यूदुड़ वेन रतोय, धर्मशास्त्रमेर नई चालतोय, येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास न रकाड़तो पाप माफ वेनी, शाश्वत जीव लाभेनी, से पाप करन देवेर रीस हेट छे। देवेर रीस हेटीती तपालेर वासुज एकज एक देव छ जको येसुमा विश्वास रकाड़ेर लारज देवेर रीस हेटीती तपाले वासु। येसु स्वर्गलोकेती आन सिल्वामा मरजायमा देवेर सोंच आदमीन देवेर रीस हेटीती तपान शाश्वत जीव देर वासुज कन हर एक आदमी आचो ग्रहण करलेणो। प्रेमेर भाईबंदो, येसु प्रभु हर एक आदमीने सराप हेटीती, पाप हेटीती, अपवित्र हेटीती छोड़ान ऊ मौत लेताणी छे। जेर वासुज धर्मशास्त्रमेती नाळी देवेर नियत निकलन छे। परल जन छ जको लोक येसु प्रभुमा विश्वास रकाडन रक्षणा पान छ कन कजोको खबरेने यरूशलेमा छ जको संगमेन मालम वेन छे। त्राज कोनी, रक्षणा पाय जको परल जन मोशार धर्मशास्त्रमेन सदा मानताणी चालनो कन यूदा मतमेर बोधक आताणी बोधा किदे जना यरूशलेमा छ जको अपोस्तुल चेला विश्वासुल से गोळा वे। ए सभामा पेतरु परल जनुर कारण हनु वाते किदो। अपोस्तलेर काम 15मो हंसो 7मो हारी ती 11मो हारी ताणु। भाईबंदो, अगडी परल जन मार मुंडे ती आच खबरेर वात सामळा नमजु देव मन नेम किदो कन तमेन मालम। उजे दल्लेन वळक मेलो जोको देव हापणेन दिनो जु उंदेन सदा पवित्र आत्मान देन उंदेर कारण गवाही दिनो। उंदेर दल्लेन विश्वास ती पवित्र करन हापणेन उंदेन कुणसी परक किदो कोनी। जेर वासा हापण वडबुडन हापण पाड़ सकानी जे काडीन चेलावुर गुदड़ीर उंप्र मेलन तम कसना देवेर आन देखरे छो। प्रभु येसु दयाती हापण रक्षणा पावाचा कन नमरेचा कोनी काई, हनुज ओ सदा रक्षणा पावचा कन को। मार प्रेमेर भाईबंदो, एज पेतरुरो बोधा विश्वासमेर उड़ीतीज हर एक आदमी रक्षणा पावचे। एक विश्वासमेर तरपेतीज देव हर एक आदमीन वो ढई करलेरो छे। हनु ढई करलेन शाश्वत जीव देरो छे। ईज देवेर खातर हापण उंप्र वेताणी छे। देवेर खातर काई वेन छ को पेतरु भक्तिदार मालम किचुक वातेउमा हापण आचो मालम करले वासु। ई खबर नत्तो ई सत अगडिया यूदुलने आडम वेन रत्तोई। देवेर कृपार तरपेती देवेर खातरने ग्रहण करताणी परल जन छजोक विश्वासुलेती भळन रेन एक वेन देवेन महिमा किदे। यूदुलेरन परल जनुर वच्च रजोको आड़ो गोड़ाने येसु प्रभु वो कलवरी सिलवामा मार देन छे। एपेसीर उतरम 2मो हंसो 13मो हारी ती 16मो हारी ताणु छजोको ये वाते उन सामळो। अब क्रिस्तुती एक वेजेर वासे घणमा छजोको तम क्रिस्तुर म्वातेर कारण ढई वेन आये। कसन कत्तो यूदुलेन परल जनने एक जनेर नई करेर कारणे क्रिस्तुज हापणेन शांति दिनो। उंदेन नाळी करन दुश्मनेर नई किदो जे गोड़ाने ओर तन्नेर जीवेती कुलनाको। दोई जातिउन भेळन ओती एक करलेन एक नवो जनने तयार करेने वो यूदुवाळेर चट्टमेने ओर हकमेने नियमेने रद्द करनाको। हनु ऊ राजी किदो। सिलवार उंप्र ऊ किजो म्वातेर कारणे वो दुश्मनेन नास किदो। सिलवार कारणे ऊ दोई जातेने एक करन देवे कन फेर लायो। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के वातेउने पौलु भक्तिदार एपेसी शारेमा छजोको परल जन छजोको विश्वासुलेर कारणे हनु लको। जूनो करारेमा रजोको परकेने देव कणाको। येसु क्रिस्तुर शरीर कन कजोको पड़दा चिरायेर लारे घणो पवित्र जागेरन पवित्र जागेर वच्च रजोको आड़ो गोड़ान फोड़नाको। हनु फोड़ेर लारज यूदुड़ कन परल जन कन काई परक छेनी जो प्रभु मार देन छे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन छजोको से सदा एकज बापेर बेटबेटा वेताणी छे। एकज शारीवाळ, एकज स्वर्गलोकेने हकदार छजोको वेन छे। त्राज कोनी जात औलाद, रंग कन, वाते कन, काई परक छेनी जो, जागे कन, होदा कन, जादा कमती कन, गोर गरीब कन, काई परक छेनी जो, विश्वासुल से सदा एकज। काई वास कत्तो येसु क्रिस्तुती एक वजोको नवो सृष्टि वेन छे। जुनो से डगरगो केताणी देवेर वात केरी छे। दर्शनेर ग्रंथ 5मो हंसो 9-10 हारी। ओ मोट, तू ग्रंथ लेलेन ओर मुद्रान काणाकेन छाजीची, कसन कत्तो जन तोन मारनाके, पण तू तार म्वातेती हर एक वलादे माईती, हर एक वाते करुवाळती, जनेती, जातुती, देवे वास जनन मोल लिदो। हापण देवेर सेवा करेने उंदेन पुजारी राज्यमेर नई किदो। जेर वासे वो ये धरती पर एलच कन एक नवो गीत बोले। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के वातेउने आत्माती भरान स्वर्गलोकेन गोजोको योहान स्वर्गलोकेमा उंदेन सेन देखताणी लको जोको खबरे उनज अबे लगु हापण दिटेचा। गलतीर उतरम 6मो हंसो 14मो हारीमा छजोको ये वाते उन सामळो। मार मज म प्रभु छजोको येसु क्रिस्तुर कारणज बड़ाई करुचु। कसन कत्तो सिलवार कारण म जगेती मरगो, जग माती मरगो कन केलिदो। मार प्रेमेर भाईबंदो, ये हारीमा पौलु ओर कारणेर गवाहीन समळारो छे। पौलु केरो छे, म सिलवार कारणे ये जगेती मरगो कन, जग माती मरगो कन केरो छे। जग कत्तो काई केलेरो छो, जगेमा छजोको पापीने पौलु सिलवा घलान छे। जगेमा छजोको से आंकीर आसा, जीवेर आसा, जीवेर बड़ाई छे। ये सेर कारण पौलु मरगो कन ओर वूज केलदो। येसु देवेमा विश्वास रकाडन, ओन मानलेन ओर भक्तिमा चालू कन, करार करल जोको हर एक विश्वासी ओर सिलवार कारणे कतराई को जतनेती रेणो। विश्वासी ये जगेमा ओर सिलवान ऊज पाड़लेन प्रभुन धोगणो कन, ओर लार चालणो कन, पौलुर अनुभमेर वडिती हापण आचो मालम करलेवासु। सिलवा घलान छजोको विश्वासीर शरीर दूसरे आदमीती कुणसी सदा कतराई को विरोध वेन रेणो। दूसरा आदमीने कुणसी हाण करेनी, कीड़ेन हाटो कीड़ करेनी जो जीवणो जोको जीवणोज विश्वासीरो जीवणो। आत्मा तयारज पण शरीर कमती जोर छ जेर वासे ये शरीरमेन हर एक दाड़ देवेर वातेमा नरमो करनो, आपणो बड़ाईन, गर्रान, मस्तीन सिलवा घालनो। जेर वासुज बाइबलेमा ये वाते छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 21मो हारी। माणस उंदेर ज्ञानेती देवेन कळालेरो न उंगाव जूं देव ओर ज्ञानेती किदो। ओर बदले हम प्रचार कर जको घण अकलेर खबरेर कारणे विश्वास करेवाळेन रक्षणा देन देव घट करलिदो। प्रेमेर भाईबंदो, आपण से सदा येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडेर लारज देवेर कृपार तर्पेती रक्षणा पांछा। रक्षणा आपण आच कामेर वडिती आयो जको कोनी, वो देवेर वरमज। रक्षणा विश्वासमेर वडिती छ जेर वासे कुणी कनाई एमा बड़ाई गर्रा करेरो कांई छेनी। आपण बड़ाई, गर्रा, मोटपण से सदा येसु प्रभुज। गलतीर उतरम 6मो हस्सो 15मो हारी। कुणीती एक सुनता लतोई न लतोई कांई परवा छेनी, पण एक नवो दलेवाळो पैदा हुयोरो जरूर छे। भाईबंदो, सुनतार बारेमा पौलु भक्तदार वाते करतो, एक नवो जलम लेरो जरूर कन, घणो कन पौलु मालम कररो छे। ई सुनता कन कजोको धर्मशास्त्रमेर वडी छ जको शरीरमेर काम हु जीवमा सुनता पान रेरो। अब्राहमेर वलादेवाळ कन जुनो करारेन छा जको वेताणी छे, उज नवो करारेमा ई सुनता लेर लारे केनी कांई फायदो छेनी। येसुमा विश्वास रकाडन देवेर आत्माती रेरोज सेती घणो फायदो वेन छे। सुनता लेर लारे, सुनता न लेर लारे कांई फायदो छेनी। ओमा आरो जको फायदो सदा कांई छेनी। दल्लेमा बदलावणी आयरो सेती घणोज, पण बदलायो कोनी जको जीवनेर लारे केनी कांई फायदो छेनी। कोई तोई येसु क्रिस्तुन विश्वास करले तो वो नवो वेजा, जुनो डगर गो, नवो आयो कन देवेर वात केरी छे। जेर वासु अगडिया रक्षणा ओर पछ आचो काम रेणो कन देवेर वात आजेर दाड़ो आपणेन सेन सीख देरो छे। तीतुर उतरम 3मो हंसो 5मो हारीती 8मो हारी ताणो। आपण नियतेती किजे कामेर कारण कोनी, पण ओर कनिकरेमेर नई फेर पैदा वेन होळी करेर कारण पवित्र आत्मा आपणेन नवो दल घालो जेर कारणे आपणेन बंचाड़ो। आपण ओर कृपार कारणे नियतदार कन नेव करालेन शाश्वत जीवेर कारणेर भरोसान पकड़न ओर जगु हकदार वेने वो पवित्र आत्माने आपण रखवाळो छ जको येसु क्रिस्तुर हातेती वो आपणे प्रे भरपूरो ठला दिनो। ये वातेने नम सकणो। जेर वास देवेमा विश्वास रकाड़े मेले जको आच कामेने आसाती करजेमा ध्यान रकाड़ जूं तू ये वातेउर कारण जरूर केणो कन कुंतरो छूं। मार प्रेमेर भाईबंदो, एज आपणेन फायदो छ जको गलतीर उतरम 6मो हंसो 16-17 हारीमा छ जको वातेउन आचो सामळो। ये चट्टेमेर नई चालेवाळुर जीवनेमा शांति दया रेजा, उंदितीज कोनी पण देवेर जन सेती रेजा। ई उतरम आकर करो छूं, कुणीती मन भावटी पाड़ेर छेनी। कसना कतो मार जीव प्र छ जे चकाणे मा क्रिस्तुर बाया कन दकाड़रे छे। मार प्रेमेर विश्वासीओ, देवेर भक्तिमा छ जको भाईबंदो, तमार जीवनेमा सदा, तमार काम काजेमा सदा, कतराईको वेला भावटी आरो ये, तमार सेवार जीवनेमा आरो जको तकलीफेन देखताणी, ई कतेरो सेवा कन केलेन, देवेर सेवाती दूर वेजाव मत। सासो देव छ जको येसु देवेर भक्तिन छोड़ो मत। कना वतो आपण से भावटीन वर्सलाचा को, जनास देवेन महिमा, आपणेन मोटो आशीष छे। आखरी प्रे गलतीर उतरम 6मो हंसो 18मो हारीन वांचलेन छुटी लेला। ये वातेउन आचो सामळो। भाईवो, प्रभु छ जको येसु क्रिस्तुरो कृपा तमार आत्मार सोपत रिये। आमीन।